मनशांची सोडवण करच्याक बापांक धाडलो पवित्रात्म्याचे सक्तीन मनीस जालो दुर्बळ गोरवांचे खावणेर जल्म घेतलो सॅक्रिफीस भेटोवच्याक जावन मनशां मोगलो पवित्रत्या नामान सर्गीची एक देवा
बेदेण्याची जेजू बारका सवे भेटून दिनची आज तुझो सलमा दिवस जेजू सोडून दारा मोग तुझो भेटला काळसांत जेजू शांती कुवरा ई जेजू काळसांत मोजा ई उंड्या रूपार दी म्हाका धैवी खटाय जेजू जीवदार
वार्दर्सो देण्यानु दार महिने बसो सरकार आपलो प्रभाव फाको हासो सृष्टी सगळी उसवाडावसो